السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. یا ربی لک الحمد کما ینبغی لجلال وجہک وعظیم سلطانک. الحمد للہ. اللہم ربنا لک الحمد بما خلقتنا ورزقتنا وہدیتنا وفرجت عنا. اللہم لک الحمد بالایمان ولک الحمد بالاسلام ولک الحمد بالقرآن. اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. ربی زدنا علما. اللہم فقہنا فی الدین. اللہم انا نسألک علما نافعا وعملا متقبلا ورزقا طیبا. اللہم ثبتنا عند الموت بلا الہ الا اللہ. اللہم صلی علی محمد وعلی آل محمد. Inshallah, we are going to start our lesson number 6 by the izn of Allah subhanahu wa ta'ala, and our topic is flexibility. Sorry, my voice might be feeling weird to you guys because I wasn't feeling well, but alhamdulillah, I'm much better, so I decided to take the class inshallah. So let's start. Everyone is able to hear me and see the screen? Yes, sir. Okay, inshallah. So let's start our class. So far we learned that in Arabic there are 3 kinds of words, right? Ism, fail, and harf. And then we were all these 6 lessons we are going to talk about ism, right? We didn't talk ہم نے فعل کے بارے میں بات نہیں کی, حرف کے بارے میں بات نہیں کی, بلکہ ہم صرف کس کے بارے میں بات کر رہے ہیں؟ اسم کے بارے میں بات کر رہے ہیں. تو ہم نے دیکھا کہ عربی میں الفاظ جو ہیں وہ 3 قسم کے ہوتے ہیں. یا تو وہ اسم ہوتا ہے, فعل ہوتا ہے, یا حرف ہوتا ہے. اور پھر ہم جسٹ اسم کے بارے میں اسٹڈی کر رہے ہیں. پھر ہم نے دیکھا کہ اسم کی 4 خصوصیات ہوتی ہیں. ٹھیک ہے, کتنی خصوصیات ہوتی ہیں؟ 4. کون کون سی؟ اعراب, عدد, جنس اینڈ قسم. اور پھر ہم صرف اعراب کے بارے میں بات کرتے رہے. ٹھیک ہے, آج انشاءاللہ ہمارا اعراب جو ہے وہ اعرابی حالت انشاءاللہ ہم اس ٹاپک کو ختم کر لیں گے, اینڈ پھر ہم انشاءاللہ وی ول موو آن. تو یہ آج ہمارا ایک بگ ٹاپک اعراب کا انشاءاللہ ختم ہوگا. تو اعراب کو سمجھنے کے لیے 4 چیزوں کی ضرورت ہے. 4 مضامین جو ہیں وہ بہت اہم ہیں اعراب کو سمجھنے کے لیے. کون کون سے؟ نمبر 1 فارم. ہم نے دیکھا تھا کہ اعرابی حالت جو ہے وہ 3 طرح کی ہو سکتی ہے. اسم یا تو رفع حالت میں ہوتا ہے. جب میں رفع کہوں گی تو اس کا کیا مطلب ہے؟ کون سی ساؤنڈ آپ کے ذہن میں آنی چاہیے؟ ان اور او ساؤنڈ, رائٹ. یہ 2 ساؤنڈز آپ کے ذہن میں آنی چاہیے. اور کیا آنا چاہیے؟ اگر ہم کمبینیشنز کو دیکھیں تو پھر آنی اور اونا, رائٹ, یہ بھی ہمارے ذہن میں آنا چاہیے. یہ سب رفع کی حالتیں ہیں. پھر نصب کے بارے میں جب میں نصب کہوں گی تو کیا آپ کے ذہن میں آنا چاہیے؟ 2 فتحہ یا 1 فتحہ, رائٹ. اور اگر ہم پھر ڈیول اور اس کو پلورل میں بھی دیکھ سکتے ہیں, کمبینیشنز کو بھی دیکھ سکتے ہیں. اور جر کی صورت میں 2 زیر یا 1 زیر ہمارے ذہن میں آنی چاہیے. تو یہ جو ہیں وہ فارم ہے. ٹھیک ہے, یہ اعرابی حالت
کی 3 قسمیں ہیں. اعرابی حالت 3 طرح کی ہو سکتی ہے. ایک اسم جو ہے وہ رفع ہو سکتا ہے، نصب ہو سکتا ہے اور جر ہو سکتا ہے. اور جب میں رفع کہتی ہوں تو ساؤنڈ کے ساتھ ساتھ ایک اور چیز آپ کے ذہن میں آنی چاہیے. وہ کیا ہے کہ رفع کا مطلب ہے کہ یہ اسم جو ہے وہ ڈوور کا یا ایک مین ٹاپک ہے سینٹنس کے اندر. ٹھیک ہے. اور جب نصب کی بات ہوگی تو آپ کو پتا ہونا چاہیے کہ یہ ڈیٹیل ہے، یہ اسم جو ہے وہ ڈیٹیل ایکسپلین کر رہا ہے. ٹھیک ہے، مین ٹاپک کی یا پھر فائل کے بارے میں مزید ڈیٹیل ہمیں دے رہا ہے. اور جب ہم جر کی بات کریں گے تو ذہن میں آنا چاہیے کہ یا تو یہ پوزیشن کو شو کر رہا ہے، اور انشاءاللہ ایز وی گو تو ہم دیکھیں گے کہ یہ اور بھی رول ہوتے ہیں جر کے. تو یہ 3 جو ہیں وہ فارمز ہو گئیں. ٹھیک ہے. پھر ہم نے سیکھا کہ جو یہ رفع، نصب اور جر ہے اس کو ہم 2 طریقے سے پہچان سکتے ہیں. ایک تو اینڈنگ ساؤنڈ کے ذریعے، جیسے ہم کہتے ہیں مسلمون، مسلمن اینڈ مسلمین، رائٹ، مسلماتون، مسلماتان اینڈ مسلماتین. تو یہ ساری جو ہے وہ اینڈنگ ساؤنڈز ہیں. ٹھیک ہے. یہ تن، تن اور تین جو میں بول رہی ہوں، دن، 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 ہمارا سانگ ہمیں یاد ہونا چاہیے. تو یہ سب اینڈنگ ساؤنڈ کو شو کر رہا ہے. لیکن ایک اور طریقہ بھی ہے جو کہ اینڈنگ کمبینیشن کا، وہ بھی الحمدللہ ہم نے سیکھ لیا کہ جب ہم نے کسی چیز کو ڈیول بنانا ہو تو ہم اس کے آگے آنی، آئینی، آئینی لگاتے ہیں، رائٹ. تو یہ آنی جو ہے وہ رفع کو شو کرتا ہے، اور آئینی، آئینی جو ہے وہ نصب اور جر کو شو کرتا ہے. اور اسی طرح پلورل بنانے کے لیے ہم اونا، اینا، اینا کمبینیشن یوز کرتے ہیں، اور اونا جو ہے وہ رفع کو شو کرتا ہے اور اینا، اینا نصب اور جر کو شو کرتا ہے. تو الحمدللہ دیٹ شوڈ بی آل کلیئر. اگر یہ چیزیں آپ کو کلیئر نہیں ہیں، سمجھ میں نہیں آ رہی کہ میں کیا بات کر رہی ہوں، تو دیٹ مینس کہ آپ کو واپس پیچھے کے 4 لیسنس جو ہیں، 5 لیسنس ریوائز کرنا ہے. ٹھیک ہے. پھر نمبر 3 پہ ہم لائٹ اور ہیوی، یہ بھی ہمارا لاسٹ کلاس کا ٹاپک تھا کہ کچھ اسم جو ہیں وہ نارملی ایک اسم جو ہے وہ ہیوی ہوتا ہے. لائک مسلمون، ہمیں ایک اسم جو ہے وہ ہمیشہ جو ہے وہ یعنی ہیوی نظر آنا چاہیے. ٹھیک ہے. یہ ایک ڈیفالٹ سٹیٹ ہوتی ہے ایک اسم کی عربک میں. لیکن سم ٹائمز آپ اس کو لائٹ دیکھیں گے، مسلمون دیکھیں گے، رائٹ، اور مسلمہ اور مسلمی. تو جب یہ آپ دیکھیں گے کہ کوئی اسم لائٹ ہے تو دیر شوڈ بی اے ریزن، وہ بغیر کسی ریزن کے لائٹ نہیں ہو سکتا. تو یہ بھی ہم نے سیکھا کہ کیسے جو ہے نا وہ ایک اسم کو، یہ جو کیوں ہوتا ہے یہ انشاءاللہ ہم جیسے جیسے اپنی اسٹڈیز میں آگے چلتے چلے جائیں گے ہمیں سمجھ آ جائیں گی. لیکن ہم نے یہ سیکھا تھا کہ اس کو کیسے لائٹ کرنا ہوتا ہے. لائٹ کے لیے ہمیں اس کی جو نون ساؤنڈ ہے اس کو ختم کرنا ہوتا ہے. اگر ہم مسلمون کہہ رہے ہیں تو اس میں بھی ہمیں من، لاسٹ میں نون کی ساؤنڈ آ رہی ہے تو اس نون کو ریموو کریں گے تو یہ مسلموں بن جائے گا، رائٹ. یا آپ جسٹ سمپلی آپ کہیں کہ ایک اس کا حرکہ کو آپ نے ریموو کر دینا ہے. تو اس طرح سے ہم ایک اسم کو لائٹ بناتے ہیں. پھر نمبر 4 پہ ہم نے آج جو ہمارا آج کا ٹاپک ہے وہ ہے فلیکسیبلٹی. فلیکسیبلٹی یعنی کچھ اسم جو ہیں وہ کمپلیٹلی لچکدار ہوتے ہیں، کچھ جو ہیں وہ تھوڑے سے لچکدار ہوتے ہیں، اور کچھ جو ہیں وہ بالکل لچکدار نہیں ہوتے. تو یہ جو ہے نا آج کا ہمارا ٹاپک ہے. سو لیٹس موو آن. اسم کی لچک. اسم کی لچک جو ہے وہ 3 قسم کی ہوتی ہے. ایک نمبر 1 مکمل لچکدار. اس کو آپ اس طرح سے سمجھ سکتے ہیں کہ آپ نے اگر بچوں کو پلے ڈو سے کھیلتے ہوئے دیکھا ہو تو آپ دیکھیں گے کہ وہ پلے ڈو کو کسی بھی مولڈ میں یعنی مولڈ کر کے they can make anything out of it, right. تو وہ
प्ले डो से कुछ भी बना सकते हैं। तो ये काइंड ऑफ एग्जांपल है मुकम्मल किसी चीज़ के मुकम्मल लचकदार होने की, ठीक है? फिर कुछ इसम जो हैं वो गैर लचकदार होंगे, वो बिल्कुल आपको किसी किस्म की फ्लेक्सिबिलिटी नहीं दिखाएँगे, राइट? जैसे अगर मेरे पास कोई चेयर है, ठीक है? तो मैं अब चेयर को मोल्ड कर सकती हूँ किसी और चीज़ में? नो, राइट? वो चेयर चेयर ही रहेगी। अगर मेरे पास एक राउंड कंटेनर है, तो वो राउंड ही रहेगा। मैं उसको जो है ना वो स्क्वायर नहीं बना सकती, तो वो गैर लचकदार हो गया। फिर नीम लचकदार को आप समझ सकते हैं कि वो थोड़ी-सी उसके अंदर फ्लेक्सिबिलिटी होगी, नॉट कंप्लीटली लेकिन थोड़ा-सा उसके अंदर लचक होगी। फिर हम इसको इंसानों के एग्ज़ाम्पल से भी समझ सकते हैं। लेट्स से आप किसी पार्टी में जाते हैं और आप एक नए शख्स को वहाँ पे देखती हैं, ठीक है? आप उससे दोस्ती करना चाहती हैं। आप उसके पास गईं, आपने उसको सलाम किया और थोड़ी ही देर में वो शख्स इतना ओपन अप हुआ आपके साथ कि उसने तो अपनी पूरी आगे-पीछे की हिस्ट्री और सब कुछ आपके साथ शेयर कर दिया। वो चीज़ें भी जो पहली मुलाकात में नहीं बतानी होती, वो भी बता दी आपको, राइट? तो इस किस्म के इंसान को आप क्या कहेंगे? कि वो बहुत फ्रेंडली है, ईज़ी गोइंग है, मुकम्मल लचकदार है, ठीक है? फिर गैर लचकदार के लिए आप समझ सकते हैं कि हमारे टीनेजर्स, बच्चे, वो पेरेंट्स के साथ या बड़ों के साथ थोड़ा-सा जो है वो गैर लचकदार होने का सबूत देते हैं, राइट? आप किसी टीनेजर से बात करना चाहेंगे तो आपको क्या जवाब मिलेगा? हूँ, हाँ, जी, यस, इसके अलावा कुछ और नहीं सुनने को मिलेगा, राइट? सो बहुत रिज़र्व काइंड ऑफ वो शो करते हैं, तो इसको आप गैर लचकदार की उस कैटेगरी से समझ सकते हैं, राइट? फिर जो पार्टली फ्लेक्सिबल या नीम लचकदार जो थर्ड काइंड ऑफ कैटेगरी है, तो अगेन कि कोई जो है यानी थोड़ा-सा लचक आपको शो करता है, थोड़ा फ्रेंडली है, बट मूडी भी कह सकते हैं आप, राइट? मूड हो तो बहुत अच्छे से बात की और मूड ना हो तो जस्ट इग्नोर कर दी हर चीज़, राइट? सो इ इस तरह से आपको समझ सकते हैं। तो अब मुकम्मल लचकदार क्या है? ज़्यादातर इस्म जो हैं वो मुकम्मल लचकदार होते हैं, ठीक है? तो आप कुरान में 80% वर्ड्स आप समझ सकते हैं कि ये मुकम्मल लचकदार हैं, ठीक है? मुकम्मल लचकदार इस्म हल्का और भारी हो सकता है, तो हमारा मुस्लिमून चार्ट इज़ द परफेक्ट एग्ज़ाम्पल ऑफ कोई भी इस्म के लचकदार होने का, क्योंकि आप देख रहे हैं कि उसमें वो मुस्लिमून, मुस्लिमान, मुस्लिमीन ऑल 3 किस्म के जो है वो रफ़ा, नस्ब और जर वर्ज़न भी दिखा रहा है और फिर हम उसको ड्यूल भी बना पा रहे हैं, फिर हम उसको प्लूरल भी बना पा रहे हैं, राइट? तो हम जिस तरह चाह रहे हैं उसके साथ डील कर रहे हैं, तो ये मुकम्मल लचकदार की एग्ज़ाम्पल है। फिर हर इराबी हालत को ज़ाहिर करने की सलाहियत रखता है, ठीक है? ये जो मुकम्मल लचकदार इसम होते हैं, उसके 3 वर्ज़न आपको मिलेंगे, रफ़ा, नस्ब और जर, ठीक है? तीनों डिफरेंट वर्ज़न हैं। फिर उसके बाद अगर हम गैर लचकदार की बात करें, तो गैर लचकदार इसम की सिर्फ़ एक ही हालत होती है। तो इसको आप देख रहे हैं मुकम्मल लचकदार की कितनी हालतें हैं? 3, रफ़ा, नस्ब और जर। लेकिन गैर लचकदार की क्या होगी? सिर्फ़ एक वर्ज़न वो आपको दिखाएगा, ठीक है? तमाम हालतों में रफ़ा, नस्ब और जर में एक जैसा ही नज़र आते हैं, वो अल्फ़ाज़ जो कि गैर लचकदार होते हैं, ऐसे अल्फ़ाज़ जिनका इख्तिताम अलिफ़ या अलिफ़ मद की आवाज़ पे हो, जैसे मूसा और दुनिया। तो इन अल्फ़ाज़ को गैर लचकदार को हम कह रहे हैं कि इसका सिर्फ़ हमें एक वर्ज़न मिलेगा, ठीक है? ये हर रफ़ा हो, नस्ब हो या जर हो, तीनों तरह में हमें सिर्फ़ एक ही हालत उसकी नज़र आएगी और ये हमें कैसे पता चलेगा कि ये यहाँ पे रफ़ा है, नस्ब है या जर है? तो वो इंशाअल्लाह उसके
پہلے کے الفاظ یا جملے میں اس کا رول دیکھ کے ہم اندازہ لگائیں گے کہ یہ رفع کا رول ادا کر رہا ہے، نصب کا یا جر کا۔ تو اس کو پہچاننا کیسے ہے کہ اس کے آخر میں آپ کو یا تو الف ملے گی جیسے یہ دنیا کے اندر ہے، یا پھر یہ الف مکسورہ جیسے آپ موسیٰ، عیسیٰ، رائٹ، یہ اس قسم کے ورڈ جو الف مکسورہ پہ ختم ہو رہے ہیں تو یہ ہمیشہ کیا ہوں گے؟ غیر لچکدار ہوں گے۔ تو موسیٰ، اگر میں کہوں کہ موسیٰ نے اسٹاف پھینکا، اپنا عصا پھینکا، رائٹ، تو اب کس نے پھینکا ہے؟ کام کرنے والا کون ہے؟ موسیٰ، رائٹ، اور لیکن وہ ہم اس کو موسیٰ او یا کچھ ایسا نہیں بول سکتے، رائٹ، سو موسیٰ موسیٰ ہی رہے گا۔ یا میں کہتی ہوں میں نے موسیٰ کو دیکھا، میں نے موسیٰ کو بازار میں دیکھا، تو اب میں نے دیکھا ہے، ٹھیک ہے، کس کو دیکھا ہے؟ موسیٰ کو، تو موسیٰ نصب ہونا چاہیے لیکن وہ موسیٰ ہی اسی شکل میں ہی نظر آئے گا، رائٹ۔ یا میں کہتی ہوں موسیٰ کا گھر بہت خوبصورت ہے، تو اب موسیٰ کا گھر یہ تو پوزیشن شو کر رہا ہے تو اس کو جر ہونا چاہیے، لیکن موسیٰ تو موسیٰ ہی ہے، رائٹ، وہ نہیں شو کر رہا۔ تو یہ ایگزامپل ہے غیر لچکدار اسم ہونے کی۔ تو کیسے ہم اس کو پہچانیں گے؟ یا تو اس کے لاسٹ میں الف مکسورہ ہوگا یا پھر نارمل الف ہوگا جیسے یہ ورڈ دنیا کے اندر ہے۔ اور اچھا، اب یہ دونوں تو بہت آسان ہے۔ مکمل لچکدار جس کو آپ دیکھیں گے تینوں ورژن اس کے، تو وہ مکمل لچکدار ہو گیا۔ غیر لچکدار کا صرف ایک ہی آپ ورژن دیکھ رہے ہیں۔ اب جو مین سمجھنے کی اور یا جو ہے ڈیپ ٹاپک ہے وہ ہے پارٹلی فلیکسیبل کا، نیم لچکدار کا۔ ہوتا ہے نا نیم حکیم خطرہ جان، رائٹ، تو وہ یہ جو نیم جو ہے نا یہ تھوڑا سا جو ہے وہ ہمیں تنگ کر سکتا ہے۔ تو ادروائز مکمل لچکدار اور غیر لچکدار از ناٹ اے بگ پرابلم۔ تو نیم لچکدار کو بھی ہم انشاءاللہ دیکھیں گے۔ اچھا، اب لچک کے بارے میں ایک اور چیز سمجھ لیں کہ یہ جو ہم فلیکسیبلٹی کی بات کر رہے ہیں کہ قسم جو ہے وہ فلیکسیبل ہوتا ہے، تو یہ بیسیکلی فلیکسیبلٹی کا تعلق صرف اینڈنگ ساؤنڈ سے ہے۔ اور اینڈنگ ساؤنڈ ہمیں کہاں کہاں ملتی ہے؟ یا تو ہمیں اپنے مسلم چارٹ کے سنگولر کالم میں ملتی ہے یا پھر بروکن پلورل، رائٹ، جیسے کتاب سے میں کہتی ہوں کتبن، رائٹ، اب وہ کتبن بھی کس پہ اینڈ ہو رہا ہے؟ لائک اینڈنگ ساؤنڈ کی طرح سے لگ رہا ہے۔ تو جو فلیکسیبلٹی ہے نا اس کا تعلق صرف اینڈنگ ساؤنڈ سے ہے، ٹھیک ہے، تو یہ ہمیں یاد رکھنا ہے۔ اوکے، تو اب سب سے پہلے فلیکسیبلٹی، فلی فلیکسیبل سے ہم سٹارٹ لیتے ہیں۔ تو فلی فلیکسیبل کے لیے کون سا ورڈ ہے؟ عربک ٹرم منصرف اور معرب، یہ دو ورڈ بھی ہمیں دو ٹرمز یاد رکھنی ہیں، ٹھیک ہے۔ سو یہ فلی فلیکسیبل کے لیے ہم کہیں گے کہ یہ منصرف اسم ہے اور یہ معرب اسم ہے، ان دو میں سے ایک یا دونوں بھی آپ یاد رکھ لیں۔ سو فلی فلیکسیبل از دا ڈیفالٹ اسٹیٹ آف اے ورڈ۔ ایک نارملی ایک اسم جو ہے وہ فلی فلیکسیبل ہونا چاہیے۔ It is the broadest category. A fully flexible word is a word that can show all three status in a normal way according to what we learned in the Muslim chart. ٹھیک ہے، تو الحمدللہ that is very easy اور اس میں کوئی پرابلم نہیں ہونا چاہیے۔ اچھا، اب سیکنڈ کیٹیگری نان فلیکسیبل، ٹھیک ہے، فلی فلیکسیبل اور پھر نان فلیکسیبل۔ سو نان فلیکسیبل کے لیے ورڈ آپ نے یاد رکھنا ہے مبنی، ٹھیک ہے۔ مبنی ورڈز آر دا اپوزٹ آف فلی فلیکسیبل ورڈ۔ دے کین نیور شو دیئر اسٹیٹس۔ دس مینس، اس کا مطلب ہے کہ دے لک دا سیم ان رفع، نصب اور جر اسٹیٹس میں، جو کہ میں نے ابھی بتایا، ٹھیک ہے، کہ یہ تینوں اسٹیٹ کے اندر ایک ہی جیسے نظر آئیں گے۔ اور words that end in الف مکسورہ یہ بھی ہم نے دیکھ لیا، رائٹ۔
الف مکسورہ پہ اینڈ ہوگا ان کا یا ایک نارمل الف پہ ان کا اینڈ ہوگا. تو یہ ان کی پہچان ہے, ہمیں پتہ ہونا چاہیے کہ یہ نان فلیکسیبل ورڈ ہے. ایگزامپل کیا ہیں؟ ہدن, ٹھیک ہے, موسیٰ اور زکریا. سو یہ ایگزامپل ہیں نان فلیکسیبل کی. اور اس کے علاوہ اسماء الاشارہ. اسماء الاشارہ کیا ہوتے ہیں؟ جیسے کہ نام اس کا بتا رہا ہے کہ پوائنٹر ورڈز. اب انگلش میں ہم پوائنٹ کرتے ہیں, ہم کہتے ہیں دس, دیٹ, رائٹ, اور اردو میں ہم کہتے ہیں یہ, وہ, رائٹ. تو ہم کسی چیز کی طرف کوئی قریب چیز ہو تو اس کے لیے کہتے ہیں کہ یہ کتاب مجھے پکڑا دو یا وہ کتاب مجھے پکڑا دو, رائٹ. سو یہ پوائنٹر ہیں. اسی طرح عربک میں بھی پوائنٹرز ہوتے ہیں, اور وہ پوائنٹر کیا ہیں؟ یہ یہاں پہ ہیں. ہاذا, ہاذا کا مطلب ہوتا ہے دس, اور یہ میسکولن کے لیے اور سنگولر کے لیے یوز ہوتا ہے. پھر اس کے بعد ہاذی ہی فیمینن سنگولر, اور یہ بھی جو ہے وہ نیئر پوائنٹر ہے, لائک دس کے لیے ہم استعمال کرتے ہیں, یہ کے لیے استعمال کرتے ہیں. اور پھر پلورل ہے ہاؤلائی, ٹھیک ہے. سو ہاذا, ہاذی, ہاؤلائی, یہ سب پوائنٹر ورڈز ہیں. اور اسی طرح یہ نیئر کے لیے ہیں. فار کے لیے اگر میں کہنا چاہتی ہوں وہ, ٹھیک ہے, تو پھر کون سا ورڈ یوز کروں گی میں؟ ذالکا, تلکا اور اولائکا, ٹھیک ہے. ذالکا میسکولن, تلکا جو ہے وہ فیمینن, اینڈ اولائکا جو ہے وہ پلورل کے لیے یوز ہوتا ہے. تو یہ آپ لوگوں نے یاد کرنے ہیں اسماء الاشارہ. اب یہ اسماء الاشارہ جو ہیں یہ ہمیشہ, ہاذا جو ہے وہ ہمیشہ ہاذا ہی رہے گا, ٹھیک ہے. اس کو میں نصب میں یوز کروں, جر میں یوز کروں یا رفع میں یوز کروں, وہ ہمیشہ موسیٰ کی طرح ہاذا, ہاذا ہی رہے گا. سیم اسی طرح ہاذی ہی, اینڈ سیم اسی طرح ہاؤلائی, ٹھیک ہے. تو یہ ورڈز جو ہیں اسی طرح ذالکا, تلکا اینڈ اولائکا, یہ سب کے سب جو ہیں وہ ہمیشہ اسی اسٹیٹ میں آپ کو نظر آئیں گے. تو اس لیے جو کانٹیکسٹ آف دا آیا یا کانٹیکسٹ آف دا سینٹنس ہوگا وہ ہمیں بتائے گا کہ اس سینٹنس میں ہاذا جو ہے وہ رفع ہے یا نصب ہے یا جر ہے, ٹھیک ہے. تو یہ ہم اسماء الاشارہ کو کون سی کیٹیگری میں ڈالیں گے؟ مبنی کی کیٹیگری میں ڈالیں گے کہ یہ سب مبنی ہیں. پھر ایک اور کیٹیگری ہے اسماء الموصولہ, جو انشاءاللہ ہم سیکھیں گے. اور قرآن پاک میں آپ نے یہ دیکھا ہوگا بہت پلیسز پہ, الذی, الذین, رائٹ. سو الذی ٹرانسلیشن اس کی ہم کرتے ہیں ون ہو, ٹھیک ہے, اور یہ میسکولن اور سنگولر ہے. پھر اس کا پلورل جو ہے وہ الذین, دوز ہو اس کی ٹرانسلیشن ہم کریں گے, اور یہ میسکولن اور پلورل ہے. پھر یہ اللاتی فیمینن کے لیے یوز ہوتا ہے, سنگولر کے لیے, اور اللاتی, اللواتی اور اللائی, یہ تین ورڈز ہیں جو پلورل کے لیے یوز ہوتے ہیں. پھر اس کے بعد ماں اینڈ من, ٹھیک ہے. ماں بھی آپ قرآن پاک میں بہت دیکھتے ہیں, مما رزقناہم وٹ ایور وی ہیو سینٹ ڈاؤن. تو ماں جو ہے یہ وٹ ایور, اور یہ تھنگس کے لیے یوز ہوتا ہے, رائٹ. اس کو بھی ماں موصولہ کہا جاتا ہے. پھر اسی طرح من ہے, من بھی جو ہے, من بھی مینی ڈفرینٹ رول ادا کرتا ہے. اس میں سے ایک جو ہے وہ من ایز اے من موصولہ اس کو کہہ لیں, ٹھیک ہے. تو یہ سارے ورڈز جو ہیں اسماء الاشارہ اور اسماء الموصولہ, یہ سب کیا ہیں؟ نان فلیکسیبل ورڈز ہیں, ٹھیک ہے. تو ہم نے تین چیزیں اب یہاں پہ ہم سیکھ رہے ہیں. کون کون سی؟ کہ جب آپ ایک لفظ دیکھیں گے, ون ورڈ جو اینڈ ہو رہا ہے الف مکسورہ پہ یا نارمل الف پہ, تو وہ نان فلیکسیبل ہے, ٹھیک ہے. ایگزامپل اس کی ہیں موسیٰ, ہدا اینڈ زکریا. اور پھر ہم نے دیکھ رہے ہیں کہ اسماء الاشارہ, تمام پوائنٹر ورڈز جو ہیں وہ ہمیشہ مبنی ہوں گے. پھر ہم دیکھ رہے ہیں کہ اسماء الموصولہ, تمام اسماء الموصولہ, الذی, الذین, اللتی,
اللاتی، ما اینڈ من، یہ سب جو ہیں وہ ہمیشہ کے ہم کیا ہوں گے؟ مبنی ہوں گے، نان فلیکسیبل ہوں گے. اور ان کے بارے میں انشاءاللہ ہم مزید سیکھیں گے. ٹھیک ہے، تو سو فار ہم نے بس یہ یاد رکھنا ہے. اچھا، اب یہاں پہ ہم بات کر رہے ہیں دا ورڈ موسیٰ کو. دیکھیں کہ یہ کیسے تینوں ورژن میں ایک ہی نظر آ رہا ہے. اب میں کہتی ہوں نصارہ موسیٰ. ٹھیک ہے، کیا مطلب ہوا کہ موسیٰ نے ہیلپ کی. ٹھیک ہے، موسیٰ ہیلپڈ. یا اگر میں کہوں زید نے ہیلپ کی، تو آپ دیکھ رہے ہیں نصارہ زیدن میں کہوں گی، رائٹ. زید نے ہیلپ کی، زید ہیلپڈ. لیکن اگر جب میں کہہ رہی ہوں نصارہ موسیٰ، تو موسیٰ دیکھیں ہمیں نہیں بتا رہا کہ یہ رفع ہے، رائٹ. لیکن ہمیں کانٹیکسٹ ہیلپ کر دے گا، کانٹیکسٹ ہمیں بتائے گا کہ موسیٰ ہیلپڈ. پھر اس کے بعد سیکنڈ ایگزامپل میں رأیتو عیسیٰ، عیسیٰ موسیٰ، عیسیٰ زیدن. اب دیکھ رہے ہیں زیدن ہمیں بتا رہا ہے کہ یہ جو ہے وہ نسب ہے. ٹھیک ہے، تو اس سے مجھے رائے تو یعنی مجھے پتا چل رہا ہے کہ عیسیٰ، عیسیٰ عیسیٰ زیدن، تو یہ ڈیٹیل ہے. لیکن موسیٰ ہمیں نہیں بتا رہا، رائٹ. تو کانٹیکسٹ کین ہیلپ اس آؤٹ. پھر اس کے بعد تھرڈ ایگزامپل میں حاذا کتاب موسیٰ، یہ موسیٰ کی کتاب ہے. ٹھیک ہے، دس از بک آف موسیٰ. جب میں یہی سینٹینس زید کے ساتھ میں یوز کروں تو میں کہتی ہوں حاذا کتاب زیدن. ٹھیک ہے، تو زیدن مجھے بتا رہا ہے کہ یہ جر ہے، لیکن موسیٰ ہمیں نہیں شو کر رہا. تو موسیٰ تینوں ورژن کے اندر سیم نظر آئے گا. ٹھیک ہے، تو یہ یاد رکھنا ہے ہمیں. اس کے بعد یہ سیم جو ایگزامپلس تو یہ فلی فلیکسیبل میں مسلم 59 ہمیں یاد رکھنا. اور نان فلیکسیبل میں ہمیں یہ 3 چیزیں یاد رکھنی ہیں کہ ایک لفظ جب الف پہ اینڈ ہوگا یا الف مکسورہ پہ اینڈ ہوگا تو وہ نان فلیکسیبل ہے. اور تمام اسماء الموصولہ نان فلیکسیبل ہیں، تمام پوائنٹر ورڈز جو ہیں وہ نان فلیکسیبل ہیں. یہ اردو میں بھی یہاں پہ ہیں. اوکے، اب تھرڈ کیٹیگری کو دیکھتے ہیں جو کہ پارٹلی فلیکسیبل ہے. اچھا، ورڈز جو ہیں میں نے جو فلی فلیکسیبل ہیں آپ اس کو اس طرح سے سمجھ لیں کہ آلموسٹ 80% آپ کہہ سکتے ہیں کہ قرآن پاک میں آپ کو ورڈز فلی فلیکسیبل ملیں گے. ٹھیک ہے، پھر اس میں سے صرف جو ہے وہ 15% کے قریب آپ سمجھ لیں کہ پارٹلی فلیکسیبل ہو سکتے ہیں. اور جو نان فلیکسیبل ہیں وہ صرف 5% آپ سمجھ لیں کہ وہ نان فلیکسیبل ہیں. ٹھیک ہے، تو اس لیے زیادہ تر ورڈز جو ہیں وہ فلی فلیکسیبل ہیں. تو اس لیے ہمیں زیادہ پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے. پہلے ہمیں وہ ووکیبلری اور ان کو اچھا سا سمجھنا ہے، اور تو یہ چیزیں بھی باقی انشاءاللہ آہستہ آہستہ کلیئر ہو جائیں گے. اچھا، پارٹلی فلیکسیبل تھرڈ کیٹیگری جو ہے ہم اس کو کہیں گے ممنوع من الصرف. ممنوع کا مطلب ہوتا ہے منع، رائٹ. من الصرف، صرف ہونے سے، لائک یعنی یہ جو ہے نا وہ صرف نہیں ہو رہا، لائک اٹس ناٹ شوئنگ اس 3 ورژن، رائٹ. صرف ہمیں یہ 2 ورژن دکھا رہا ہے. تو partly flexible are the words that can only display their status in 2 ways. ٹھیک ہے، جیسے ہم نے مسلم 59 میں جب ہم ڈیول یا پلورل بناتے ہیں تو نصب اور جر جو ہیں وہ سیم ہے، رائٹ. تو یہاں پہ بھی ہم نے یاد رکھنا ہے کہ پارٹلی فلیکسیبل ورڈ جو ہے وہ ہمیں 2 ورژن دکھائے گا، رفع ورژن اور اس کا نصب اور جر ورژن سیم ہوگا. ٹھیک ہے، پارٹلی فلیکسیبل ورڈز کین اونلی ٹیک دمہ، تو ان پہ ایک تو دمہ ہوگا. دمہ ہوگا تو ہم اس کو کیا کہیں گے؟ یہ رفع ہے. یا پھر اس پہ فتحہ ہوگا، اب کسرہ نہیں ہے اس پہ.
ठीक है। तो अगर जो उसका कसरा वर्जन, सॉरी, उसका जो जर वर्जन है वो भी हमें फतहा से ही यानी उस पे भी फतहा ही होगा। सो अ पार्टली फ्लेक्सिबल वर्ड कैन आल्सो नेवर टेक तनवीन। अब दो चीजें याद रखनी है इसके पार्टली फ्लेक्सिबल के बारे में। एक है वो तनवीन कभी नहीं लेगा, ठीक है। तनवीन कौन लेगा? फुली फ्लेक्सिबल वर्ड। पार्टली फ्लेक्सिबल वर्ड तनवीन नहीं लेगा। और दिस टाइप ऑफ वर्ड टेक्स अ सिंगल दम्मा इन रफा फॉर्म में और फतहा इन नसब फॉर्म में एंड सिंगल फतहा इन जर फॉर्म में, ठीक है। एग्जाम्पल यहाँ पे देख लें। यूसुफू, आप कभी भी यूसुफू नहीं देखेंगे कुरान पाक में, ठीक है, और हमें भी नहीं लिखना यूसुफू। और फिर उसका नसब वर्जन होगा यूसुफा और उसका जर वर्जन होगा यूसुफा, नेवर यूसुफी, ठीक है। तो ये याद रखनी है एग्जाम्पल यूसुफ की। नोटिस दैट नसब एंड जर लुक द सेम। वी हैव सीन, तो ये आप देख रहे हैं कि इसका नसब और जर जो है वो दोनों सेम नजर आ रहे हैं। तो बेसिकली यही केस के हमें दो वर्जन मिलेंगे। कौन कौन से दो वर्जन है? कि एक में हमें ऊ साउंड नजर आ रही है, राइट। तो यहाँ पे इसको ऊ साउंड हमें नजर आ रही है और यहाँ पे हमें आ साउंड नजर आ रही है। और उसका जो जर वर्जन है उसमें भी हमें आ साउंड ही मिलेगी, ई साउंड नहीं मिलेगी, ठीक है। अच्छा, ये बात हो गई। अब यहाँ पे कुछ एक्सेप्शन भी है। क्या है एक्सेप्शन? एक्सेप्शन है कि अनलाइक अ नॉन flexible word, there are times when partly flexible word can be made fully flexible. तो क्या है कि जो नॉन फ्लेक्सिबल वर्ड है, मूसा, ईसा, दुनिया, जकरिया, ये हमेशा जो है वो एक ही वर्जन उनका रहेगा, उसमें हम बिल्कुल कभी भी चेंज नहीं ला सकते। लेकिन ये जो पार्टली फ्लेक्सिबल ममनू मिन सर्फ वर्ड्स होंगे, इस देयर आर सम इंस्टेंट, कोई ऐसा मौका आ सकता है कि ये जो है वो काइंड ऑफ फुली फ्लेक्सिबल हो जाए। वो कैसे? वो ऐसे कि अगर हम एक पार्टली फ्लेक्सिबल वर्ड के साथ अल लगा दें, ठीक है। अगर हम पार्टली फ्लेक्सिबल वर्ड के साथ अल लगा दें तो वो काइंड ऑफ फुली फ्लेक्सिबल हो जाएगा, मीनिंग कि वो इस सूरत में कसरा लेना शुरू कर देगा, राइट। और सेकंड रीजन है बाय मेकिंग मुदाफ, जो कि हमने अभी नहीं पढ़ा, तो इसको तो हम वैसे इग्नोर कर देते हैं। तो सिर्फ हमने अभी फर्स्ट रीजन पे को समझना है। अच्छा, व्हाट आई एम टॉकिंग अबाउट हियर कि आप एक वर्ड जानते हैं मस्जिदुन, राइट। मस्जिदुन को जब मैं प्लूरल बनाऊंगी तो मैं कहूंगी मसाजिदो, ठीक है। ये एक पैटर्न है, मफाइलू, ठीक है। ये प्लूरल पैटर्न है। इस पैटर्न पे आप बहुत सारे वर्ड्स देखेंगे कि बहुत सारे इसम को इस पैटर्न पे प्लूरल बनाया जाता है। तो इस पैटर्न में जब हम कोई किसी इसम को प्लूरल बनाते हैं तो फिर हम तनवीन नहीं लगा सकते उसके ऊपर। वो हमेशा क्या होगा? मसाजिदू होगा, ठीक है। और मसाजी दा होगा और मसाजिदी नहीं होगा। तो ये बेसिकली ये जो पैटर्न है ये पार्टली फ्लेक्सिबल है। इसके दो वर्जन होंगे, मसाजिदू एंड मसाजिदा, नेवर मसाजिदी। लेकिन अगर मैं उसके साथ अल लगा दूं, ठीक है, जब मैं उसके साथ अल लगा दूंगी तो फिर मुझे तीनों वर्जन मिल जाएंगे। फिर मैं कह सकती हूँ अल मसाजिदू, ठीक है, अल मसाजिदा एंड अल मसाजिदी। सो ये बेसिकली अल लगाने से ये सेम वर्ड मसाजिदू जो कि पार्टली फ्लेक्सिबल था,
ठीक है? ये कसरा भी नहीं ले रहा था, तनवीन भी नहीं ले सकता। लेकिन जैसे ही मैंने उसके साथ अल लगाया, तो अब इसके तीनों वर्ज़न मुझे मिल गए। मैं मसाजिदु भी कह रही हूँ, मसाजिदा भी कह सकती हूँ और मसाजिदी भी कह सकती हूँ। ठीक है? तो बेसिकली हमने क्या सीखा? पार्टली फ्लेक्सिबल को हम कैसे पहचानेंगे? तो उसके लिए ये है कि नंबर 1 चीज़ कि वो कभी भी तनवीन नहीं लेगा, ठीक है? तो ये याद रखना है, इट नेवर टेक्स तनवीन। सेकंड, इट नेवर टेक कसरा, ठीक है? कसरा भी नहीं उस पे होगा। थर्ड थिंग हमने ये सीखी कि अगर मैं पार्टली फ्लेक्सिबल इसम के साथ अल लगा दूँ, तो फिर वो काइंड ऑफ फुली फ्लेक्सिबल हो जाएगा, ठीक है? और एक अब आपको टिप मैं जल्दी से दूँ, वो टिप क्या है कि अगर इसम पर इन तीनों में से एक भी कोई साइन अगर आपको नज़र आए, तो आप उसको कहेंगे कि ये इसम मुकम्मल लचकदार है, ठीक है? फिर अगर आप देखते हैं एक इसम को कि उसके ऊपर तनवीन है, ठीक है? तो वो क्या होगा? वो मुकम्मल लचकदार होगा। अगर आप एक इसम पे देखते हैं कि वो उसके ऊपर कसरा है, तो वो मुकम्मल लचकदार होगा, ठीक है? ये 2 चीज़ें क्योंकि आप देख रहे हैं कि जो फुली फ्लेक्सिबल है, वो तनवीन भी ले रहा है, कसरा भी ले रहा है, राइट? और कौन ले रहा है तनवीन और कसरा? नॉन फ्लेक्सिबल ले रहे हैं, वो तो दिखा ही नहीं रहे, उनका तो जस्ट एक वर्ज़न है, राइट? और जो ये पार्टली फ्लेक्सिबल हैं, वो ना तो तनवीन ले रहे हैं, ना ही कसरा ले रहे हैं, राइट? तो अगर आप किसी इस्म के नीचे कसरा देखें, तो फिर फ़ौरन आपको क्या समझ जाना चाहिए कि ये वर्ड फुली फ्लेक्सिबल है, ठीक है? और अगर आप किसी वर्ड पे तनवीन देखें, तो फ़ौरन हमें समझना है कि ये फुली फ्लेक्सिबल है। तो वेरी ईज़ी इंशाल्लाह। ओके, नाउ मूविंग ऑन। थर्ड कैटेगरी जो हम समझ रहे हैं वो है पार्टली फ्लेक्सिबल और ये भी इंशाल्लाह वेरी इजी और अभी हम इतनी डिटेल में भी नहीं इसको समझ रहे जैसे जैसे हम अपनी स्ट्रोंग होते जाएंगे इस लर्निंग में तो फिर मज़ीद जो है वो हम इसको समझते चले जाएंगे। तो फिलहाल हमने सिर्फ ये सीखना है बहुत बेसिक लाइक क्लूज अबाउट पार्टी फ्लेक्सिबल के गैर अरब नेम, ठीक है? तो नाम जो नॉन अरब नेम्स हैं वो जो हैं वो पार्टी फ्लेक्सिबल में आएंगे। वो गैर अरब नेम जो 3 हरफ़ी हों मुकम्मल लचकदार ही रहेंगे। ओके, इसको ये देखें। ओके, यहाँ से शुरू करते हैं। नॉन-अरब नेम्स। नॉन-अरब नेम्स आर पार्टली फ्लेक्सिबल, ठीक है? तो ये जितने भी गैर अरब नेम होंगे वो पार्टली फ्लेक्सिबल में काउंट होंगे और जो अरब नेम्स हैं उनको आप फुली फ्लेक्सिबल काउंट करेंगे, ठीक है? और कुरान पाक में सिर्फ 4 प्रॉफिट्स ऐसे मेंशन हुए हैं जो कि अरब नेम्स हैं जिनके। कौन-कौन से हैं वो? मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हूद अलैहिस्सलाम, सालेह अलैहिस्सलाम एंड शुआइब अलैहिस्सलाम। ये 4 नाम जो हैं वो फुली फ्लेक्सिबल हैं। उसके अलावा जितने भी प्रॉफिट्स हैं उनके नेम्स नॉन अरब कैटेगरी में आते हैं और वो पार्टली फ्लेक्सिबल हैं, ठीक है? तो ये जो नॉन अरब नेम्स यूसुफ नॉन अरब नेम राइट? तो इसके हमें 2 वर्ज़न मिलेंगे, ये पार्टली फ्लेक्सिबल वर्ड है। यूसुफु, यूसुफा, यूसुफा। इस्माइलु, इस्माइला, इस्माइला, नेवर इस्माइली, ठीक है?
Ibrahimu, Ibrahima, Ibrahima, never Ibrahimi. Yaqubu, Yaquba, Yaquba, never Yaqubi. ठीक है. फिर मरियमु, मरियमा, मरियमा, never मरियमी, नॉन अरब नेम्स. ठीक है. फिर हमने देख लिया कि ये 4 जो है मुहम्मदुन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हुदुन, सालिहुन एंड शुएबुन, ये फुली फ्लेक्सिबल हैं क्योंकि ये अरब नेम्स में काउंट होते हैं. फिर एक एक्सेप्शन यहाँ पे हमें समझनी है कि अगर एक नॉन अरब नेम 3 हरफ पे मबनी हो, जैसे हम ये लूत में देख रहे हैं. ठीक है. कितने वर्ड हरफ हैं इसमें? लाम, वाओ एंड तो, 3 है. राइट. जब हम देखें कि एक नाम जो है वो 3 हरफ पे मबनी है और उसके मिडल हर्फ पे सुकून है. ठीक है. जैसे लूत, ये वाओ के ऊपर क्या है? सुकून है. तो मिडल रूट लेटर पे सुकून है और लफ्ज जो है वो 3 हरफी है, तो ऐसा लफ्ज जो है वो फुली फ्लेक्सिबल में काउंट होगा, यानी वो फुली फ्लेक्सिबल बन जाएगा. सो इसीलिए आप देखेंगे कि लूतुन, लूतन एंड लूतिन, नूहुन, नूहन एंड नूहिन. इवन दो ये नॉन अरब नेम है, लेकिन हम देख रहे हैं कि ये 3 हरफी है और दरमियान वाले जो है ना वो हर्फ पे सुकून है, तो ये फुली फ्लेक्सिबल में काउंट हो जाएगा. ठीक है. तो ये एक्सेप्शन हमने याद रखनी है और यही एक्सेप्शन आप प्लेसेस में भी आएगी. ठीक है. जो अभी हम आगे देखते हैं. सेम चीज ये यहाँ पे उर्दू में भी एक्सप्लेन हुई हुई है, तो आप ये यहाँ से देख सकते हैं उसको. ओके. फिर मजीद मूविंग ऑन. अब इसकी सेकंड कैटेगरी, फर्स्ट कैटेगरी हमने क्या देखी कि नॉन अरब नेम्स पार्टली फ्लेक्सिबल काउंट होंगे. अब हम देख रहे हैं कि फेमिनिन नेम्स एंड यूनिकली मैस्कुलिन नेम्स. तो ये सारे फेमिनिन नेम्स जो हैं वो क्या काउंट होंगे? पार्टली फ्लेक्सिबल काउंट होंगे. फॉर एग्जांपल हम कहें आयशा तू, सो इसको हम कभी भी आयशा तुन नहीं कहेंगे. ठीक है. नो तनवीन, नो कसरा. सो आयशा तू, आयशाता एंड आयशाता. खतीजतू, खतीजता, खतीजता. ज़ैनबू, ज़ैनबा, ज़ैनबा. ईमानू, ईमाना, ईमाना. ठीक है. तो ये सब फेमिनिन नेम्स जो हैं दे आर पार्टली फ्लेक्सिबल. नेवर टेक तनवीन, नेवर टेक कसरा. फिर हम देखते हैं कि कुछ नेम्स जो हैं इवन दो वो मैस्कुलिन नेम्स हैं लेकिन दे एंड ऑन ता मरबूता. ठीक है. आयशा तू की तरह से हमजा तू. ठीक है. ता मरबूता पे एंड हो रहा है. तो ये भी जो है ना वो हम इनको भी एज ए इसको यूनिकली मैस्कुलिन नेम्स आप कहेंगे और इसको भी हम सेम इसी तरह से पार्टली फ्लेक्सिबल में लेंगे और हमजा तू, हमजाता एंड हमजाता, नॉट हमजाती. ठीक है. मुआविया तू, मुआवियाता एंड मुआवियाता. उमर, उमरू, उमरा, उमरा. अब ये इवन दो इसके साथ ता मरबूता नहीं है, लेकिन ये एक्सेप्शन हमें याद रखनी है कि उमर जो है वो इसी कैटेगरी में हम इसको काउंट कर रहे हैं कि ये कभी भी कसरा नहीं लेगा. ठीक है. उस्मानु, उस्माना एंड उस्माना. तो ये इस कैटेगरी में आते हैं. फिर एक और कैटेगरी हम देख रहे हैं. तो फिलहाल हमने नेम्स देख रहे हैं, राइट. नॉन अरब नेम्स और लेडीज के नेम्स और यूनिकली मैस्कुलिन नेम्स लाइक हमजा और उमर, ये सब नेम्स जो हैं वो पार्टी फ्लेक्सिबल में आ रहे हैं. अब थर्ड चीज हम जो देख रहे हैं प्रॉपर नेम्स ऑफ प्लेसेस. ठीक है. जब हम कहते हैं मक्का तू, मक्काता एंड मक्काता, सो प्लेसेस के नेम्स जो हैं वो भी पार्टली फ्लेक्सिबल में काउंट होंगे. लेकिन इसमें हम ये नहीं कह सकते कि मस्जिदुन मस्जिदुन नहीं होगा, क्योंकि मस्जिद हम किस एक जनरल प्लेस का नाम ले रहे हैं, वो एक आप प्रॉपर नेम नहीं ले रहे. अगर आप कोई
मस्जिदुल हराम कहेंगे, राइट? तो वो अब नाम हो गया। तो जब हम जो नेम्स ऑफ प्लेसेस हैं पर्टिकुलर, आप उसका यानी जो किसी पर्टिकुलर प्लेस का जब आप जिक्र करेंगे तो वो जो है वो पार्टली फ्लेक्सिबल है, ठीक है। फिर यसरिबू, यसरिबा एंड यसरिबा, जहन्नमू, जहन्नमा एंड जहन्नमा, ठीक है। फिर एक और यहाँ पे भी आप काइंड ऑफ एक्सेप्शन समझ लें कि सम नेम ऑफ प्लेसेस हैव एन अल, और इन सच केस द नेम विल बिकम फुली फ्लेक्सिबल, ठीक है। सम नेम्स के साथ, नेम ऑफ प्लेसेस के साथ समटाइम्स आप उसके साथ अल लगा हुआ देखेंगे, और अगर अल लगा हुआ होगा तो वो क्या होगा, वो फुली फ्लेक्सिबल बन जाएगा। तो ये तो हमने जस्ट सेम वही रूल अप्लाई होता है कि जब हम किसी के साथ इसम के साथ अल लगा रहे हैं तो वो फिर फुली फ्लेक्सिबल बन रहा है। तो आप उसी कैटेगरी में इसमें इसको अंडरस्टैंड कर सकते हैं। अल हिंदू, अल हिंदा एंड अल हिंदी, ठीक है, इंडिया के लिए आप इसके साथ अल लगा है तो ये फुली फ्लेक्सिबल हो गया। फिर इसी तरह प्लेसेस भी हमने देखा कि अगर 3 हरफ का हो, ठीक है, जैसे आदनिन, और ये आदन क्या है, ये गार्डन है जन्ना का, ये एक स्पेशल नाम है एक गार्डन का, राइट? तो और ये 3 लेटर का है, ठीक है, आइन दाल एंड नून, और मिडल में आप देख रहे हैं कि सुकून है, तो ये फिर फुली फ्लेक्सिबल में आ गया है, ठीक है। सेम जैसे हमने नू और लूत अलैहिस्सलाम के नाम देखे थे, तो सेम इसी उसमें इसको भी शामिल कर सकते हैं। फिर ये सेम वही चीज़ रिपीट हो रही है यहाँ पे उर्दू में कि जो नीम लचकदार है वो कभी भी भारी नहीं हो सकते, ठीक है, और कसरा भी नहीं लेंगे, वो सिर्फ उनकी 2 हालतें होंगी। और इसमें कौन-कौन सी शामिल हैं चीज़ें, जगहों के नाम, ठीक है, ख़ां अरब हों या नॉन अरब हों, और 3 हरफ़ी नाम जो है ना 3 हरफ़ी नाम, जैसे हमने अदन और वो देखा, ये सब जो है वो फुली फ्लेक्सिबल बन जाएँगे। तो ये यहाँ पे एग्ज़ाम्पल्स हैं उसकी। यहाँ पे भी इस स्लाइड में भी सेम चीज़ को रिपीट किया गया है। तो अब थोड़ी-सी प्रैक्टिस कर लेते हैं। अब यहाँ पे हमने जो है वो बताना है कि ये फुली फ्लेक्सिबल है, पार्टली है या नॉन है, और क्या स्टेटस हमें इस वक़्त इसका नज़र आ रहा है। तो मरियमा मरियम्मा या क्या है? जी, मरियम्मा पार्टली फ्लेक्सिबल। पार्टली फ्लेक्सिबल, ठीक है। ये कभी भी मरियमी नहीं होगा, ठीक है, पार्टली हाँ, फ्लेक्सिबल हो गया। रहमतुन, ता मरबूता है इसमें रहमतुन, ये भी पार्टली फ्लेक्सिबल है। तनवीन है तो पार्टली है। फुली ये फुली फ्लेक्सिबल। फ्लेक्सिबल फुल्ली है। फ्लेक्सिबल। हाँ तनवीन जी, है, जब तनवीन है। जब आपको तनवीन नज़र आ हम्म जाए फिर तो कोई क्वेश्चन बाकी रह ही नहीं गया, राइट? हाँ, तो जब आपको तनवीन नज़र आ जाए तो ये फुली फ्लेक्सिबल फुली हो गया, फ्लेक्सिबल। ठीक है। ओके, जहन्नमू, ये पार्शियली फ्लेक्सिबल है। जहन्नम फुली फ्लेक्सिबल है। पार्टली पार्शियली पार्शियली ये पार्टली फ्लेक्सिबल है, और क्यों हम इसको कहेंगे पार्टली फ्लेक्सिबल, कौन सी कैटेगरी में आ प्लेस रहा है ये? प्लेस ये प्लेस का ये नेम है ना। प्लेस है। या नेम ऑफ प्लेसेस, ठीक है, तो ये उस आप कैटेगरी में डाल सकते हैं इसको। और ये कभी भी जहन्नमू, जहन्नमा, नेवर जहन्नमी, ठीक है। ओके, यूसुफा, ये नॉन अरब है, पार्शियली प्रॉफिट का नाम है, पार्शियली फ्लेक्सिबल। इसलिए ये फ्लेक्सिबल पार्टली है। फ्लेक्सिबल है। पार्टली यूसुफा फ्लेक्सिबल है, ठीक है, नॉन अरब नेम, ठीक है। क्यों जी, हम इसको पार्टली फ्लेक्सिबल में डाल रहे हैं? नॉन नॉन अरब नॉन नेम है। अरब नेम है। नॉन अरब नेम, ठीक है, ये याद रखना है हमें। ओके, कुतुबन, फुली फ्लेक्सिबल है। फुल्ली फुल्ली फ्लेक्सिबल। फुली फ्लेक्सिबल है। अनम्यूट कोई ना।
तनवीन हमें नजर आ गई तो कोई क्वेश्चन बाकी नहीं रहा, ठीक है। मदीना तीन fully flexible. fully फुली flexible. फ्लेक्सिबल है। अच्छा, अब यहाँ पे हम इसको सिटी मदीना नहीं समझेंगे, क्योंकि अगर ये सिटी मदीना होता तो क्या होता? Al Madina. Al अल हो Madina. जाता। अल भी, अगर अल ना भी हो या अल भी होगा क्योंकि उसके साथ लग सकता है, लेकिन ये मदीना ता होता फिर, राइट। एक तो इसने कसरा नहीं लेना था, ठीक है, और इसने वो भी नहीं लेनी है, तनवीन भी नहीं लेनी है, अगर ये नाम सिटी का नाम अगर हम कह रहे हैं। लेकिन ये मदीना का मतलब आपको पता है अरेबिक में होता है एनी सिटी, ठीक है। तो इस सूरत में ये तनवीन ले रहा है यहाँ पे। ओके, इसराइला Partly flexible. पार्शली है। Partly flexible. पार्टली फ्लेक्सिबल है, किस कैटेगरी में आ रहा है? Non-Arab. Non-Arab. नॉन अरब। नॉन अरब, वेरी गुड। याहिया Non-flexible. Yeah. मबनी है यानी non-flexible. मबनी है। नॉन फ्लेक्सिबल है, एंडिंग ऑन अलिफ मकसूरा। Alif मकसूरा. प्लीज अगर आपका नॉइजी है माइक तो इसको ऑफ रखें फिर। ओके, मुमताजिन fully flexible. फुली फ्लेक्सिबल है, तनवीन है। वेरी गुड। सुलेमाना Partly flexible. पार्शली फ्लेक्सिबल है और नाम है ये। नॉन अरब नेम, वेरी गुड। ओके, अदनिन Fully flexible. फुली फ्लेक्सिबल है, हम्म, तनवीन आ रही। तो किस वजह से है? क्या और reason? जगह का तनवीन नाम। की वजह से। और तनवीन की वजह तीन से हरफ एक है और और दाल पे जज़म है। exactly 3 name of a places which is 3 हरफी, ठीक है, और दरमियान वाले पे सुकून है तो ये फुल्ली में आ जाएगा, ठीक है। ओके, करीमन Fully फुली flexible. फ्लेक्सिबल। Fully flexible. फुल्ली फ्लेक्सिबल। ओके, हारूना पार्शली फ्लेक्सिबल है, नाम है नॉन अरब। Non-Arab. नॉन अरब नेम है, वेरी गुड। जैदन Fully flexible. वेरी गुड। अलीमुन Fully Fully flexible. वेरी गुड। रसूलुन Fully Fully flexible. सालिहिन Fully flexible. ईसा non-flexible. अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। ओके, अच्छा, अब यहाँ पे मुझे बताएं रब। Partially flexible. 3 letter. ये अगर मैं फुली फ्लेक्सिबल होगा। हाँ जी, ये फुली फ्लेक्सिबल, ठीक है। क्यों? क्योंकि ये अरब वर्ड है, राइट। जी। ये अरब वर्ड है तो ये फुली फ्लेक्सिबल है। ओके, यूसुफ क्या कहेंगे हम? ये पार्शली फ्लेक्सिबल है। यूसुफू, यूसुफा, यूसुफा होगा ना। वेरी गुड, वेरी गुड। ओके, हुदा खुदा मबनी है और ये नॉन फ्लेक्सिबल है। वेरी गुड। वाई? इस पे अप्राइबो है, इस पे खड़ा मकसूरा, जबर है मकसूरा है। इसलिए। अलिफ मकसूर, एंडिंग ऑन अलिफ मकसूरा, दैट्स वाई, ठीक है। ओके, शुआइब Partly flexible. फुली फ्लेक्सिबल है क्योंकि ये नॉन अरब फुली नेम फ्लेक्सिबल है, हाँ। 4 नॉन अरब नेम में से एक है। वेरी गुड। शुआइबुन। ओके, फिर ये क्या है? This one. फुली फ्लेक्सिबल है। फाइजुन, Faizun, Faizan, Faizin. वेरी गुड, क्योंकि ये अरब वर्ड आप अरब। कह लें, ठीक है, अरब वर्ड है ये। ओके, ये क्या है? फुली फ्लेक्सिबल है। Fully अरब flexible. वर्ड है। हम्म, हम देखते हैं कुरान पाक में अल्लाह के लिए, राइट, शकूर, हलीमुन, सो दिस इज फुली फ्लेक्सिबल। ओके, नेक्स्ट वन, मोहसिनुन मुहसिन, फुली फ्लेक्सिबल है। इस पे तनवीन Fully आती है। flexible. वेरी गुड, फुली फ्लेक्सिबल। नेक्स्ट वन, Fully flexible. पार्शली फ्लेक्सिबल। Fully flexible. Fully flexible है 3 letter Three word है letter सुकून word. है। लूतुन फुली फ्लेक्सिबल है। वेरी गुड, वेरी गुड। बुशरा मबनी है पार्शली non नॉन flexible. फ्लेक्सिबल अलिफ है। मकसूरा. अलिफ मकसूरा है।
अलिफ मकसूरा है तो ये नॉन फ्लेक्सिबल हो गया. ओके, ये क्या है निसा? और ये fully flexible. ये निसा partially flexible. fully Oh, flexible. yeah, fully Fully flexible. fully फुली flexible. फ्लेक्सिबल, ये अरब वर्ड है. ठीक है, नेक्स्ट वन. fully fully flexible. flexible. narun. Arab नारून नारन नारी. नारून. ओके, नेक्स्ट वन. partially Partially. flexible है. flexible. non Arab name. मरियामू और मरियामा. ठीक है, दोनों यूज हो सकते हैं. ओके, ये यहाँ पे जो है ना, ये इसकी की समझ लें. यहाँ पे मैंने ये इसको वो कर दिया हुआ है, तो यू कैन टेक इट. ओके, नेक्स्ट क्या है? नेक्स्ट भी एक्सरसाइज है. सालिहुन, सालिहन, सालिह ये फुली फ्लेक्सिबल है. याकूब पार्टली है. और ये सारे यहाँ पे कुछ नेम्स दिए गए हैं. व्हाट डू यू थिंक अबाउट द फर्स्ट वन, मोहम्मद? fully flexible. fully flexible है. फुली फ्लेक्सिबल होगा. इस्माइल Partly partially flexible. इस्माइलू. ठीक है. इस्माइला. ईसाक. ये इसहाक, fully flexible होगा. partly. Oh, partly. partially. hardly flexible रहेगा. इसराइल इसराइली partly. partially पार्टली होगा. यूनुसू. ठीक है. partially होगा. ओके, हुद fully flexible. flexible. फुली फ्लेक्सिबल होगा. 3 वर्ड हो गया. ठीक है. शुआइब Fully flexible. शोएबो fully. fully flexible. fully flexible. हारून partially flexible. मूसा Non-flexible. partially मबनी. mabni है. हाँ. फिरऔन partly partially पार्शली. वेरी गुड. ओके, नाउ यहाँ पे हम देख सकते हैं मिल्लता इब्राहिमा. ठीक है. partially flexible. Partly flexible. पार्टली फ्लेक्सिबल. अब मिल्लता इब्राहिमा क्या ट्रांसलेशन होगी इसकी? इब्राहिम इब्राहिम का तरीका. मिल्लत. द नेशन ऑफ इब्राहिम. राइट. इब्राहिम की कौम. अब देख तरीका. रहे हैं, हमने वो सीखा था कि का के बाद जो है वो जर होता है. पोजेशन जर. में किसका नॉइज है? प्लीज ये म्यूट कर दे माइक अपना. हमने देखा था कि पोजेशन जब शो होती है तो क्या होता है, वो इसम जो है वो जर जर होता है. Jar हो जाता है. डर हो लेकिन जाता है. इब्राहिम यहाँ पे नहीं दिखा रहा. राइट. जी. तो ये पार्टली फ्लेक्सिबल है क्योंकि. देन मुकीम सलाती. मुकीम मीन द वन हु एस्टैब्लिश प्रेयर, जो सलाह को कायम करता है. काम करो नमाज. तो यहाँ पे भी हम देख रहे हैं कि ये जो है वो काइंड ऑफ पोजेशन शो कर रहा है. राइट. तो यहाँ तो पे जर है. सलाह ये जर में आ गया. मुकीम सलाती. देन अजरुल आमिलीना. अजर का क्या मतलब होता है? रिवॉर्ड ऑफ वर्कर्स. ठीक है. अब अगेन आप देख रहे हैं कि ये पोजेशन शो कर रहा है. सो आमिलूना, आमिलीना, आमिलीना. राइट. देन अल किताबू, द बुक. अच्छा, अल किताबू, व्हाट डू यू गाइस थिंक? ये क्या किस किस्म की फ्लेक्सिबिलिटी है इसकी? partially. पार्शली है. किताबुन तो फुली फ्लेक्सिबल Well, है. fully part. खाने से बनी है. लेकिन अल की वजह से तनवीन हट गई. वो तो दैट्स अ डिफरेंट रीजन. तो ये उसमें तो नहीं ना काउंट आप करेंगे इसको. तो ये किताबुन, किताबन, किताबिन और सो ये वर्ड जो है वो फुली फ्लेक्सिबल है. ओके, तकवा मबनी. मबनी है. मबनी. क्यों? क्योंकि इट इज एंडिंग ऑन क्या आ रहा है? तोरा. अलिफ मकसूरा. मकसूरा. ओके, अर्रासिखून. देखो ना. fully आप देख रहे हैं फुली फ्लेक्सिबल है. इसमें हम वो सारा उसका ऊना ईना भी ऐड कर रहे हैं. राइट. सो ये फुली फ्लेक्सिबल की एग्जांपल है. देन दावूदू partially flexible. partially partially है. flexible. अहला यसरिबा.
people of Yasrib. partially flexible, कर रहा है, राइट? इसको ई होना चाहिए था, यसरीबी होना चाहिए था, लेकिन ये नहीं दिखा रहा, राइट? तो ये पार्टली है। partially, हुब्बु शहावाती fully flexible, fully flexible है, फुली फ्लेक्सिबल है। इलियास partially flexible, यस पार्टली फ्लेक्सिबल है। ये नॉन अरब की कैटेगरी में आता है। ओके, जो अभी तक हमने सीखा उसकी क्या समरी है कि हमने देखा कि फ्लेक्सिबिलिटी 3 किस्म की हो सकती है, ठीक है? कुछ वर्ड जो हैं वो फुली फ्लेक्सिबल होंगे, जैसे एग्जांपल उसकी मुस्लिम चार्ट है। फिर कुछ वर्ड जो हैं वो नॉन फ्लेक्सिबल होंगे, और ऐसे वर्ड्स जो हैं वो किस पे एंड होंगे, या तो अलिफ मकसूरा पे एंड हो रहा होगा उनका, या फिर एक प्लेन अलिफ जो हमारा होता है उसके ऊपर उसका एंड होगा। और ये कितने वर्जन दिखाएंगे? एक वर्जन होगा, ठीक है? फिर थर्ड कैटेगरी हमने देखी पार्टली फ्लेक्सिबल की, जो तनवीन भी नहीं लेते और कसरा भी नहीं लेते, और ये 2 वर्जन हमें दिखाएंगे, ठीक है? इनका नसब और जर वर्जन सेम होगा। और इसमें को क्या क्या चीजें शामिल होती हैं? एक तो हम नॉन अरब नेम्स फर्स्ट थिंग, सेकेंडली फेमिनिन नेम्स, और उसी के साथ हम यूनिकली मैस्कुलिन नेम्स ऐड कर लेते हैं लाइक हमजा तू, और थर्डली नेम ऑफ प्लेसेस, ठीक है? ये 3 कैटेगरी जस्ट हमने अभी के लिए ये याद रखनी है। और फिर हमने एक्सेप्शंस देखी कि अगर कुछ वर्ड्स यानी वो नॉन अरब नेम्स भी हो सकते हैं या नेम ऑफ प्लेसेस भी हो सकते हैं, अगर वो 3 लफ्ज वाले हैं और दरमियान में सुकून हो तो वो फिर फुली फ्लेक्सिबल में काउंट होगा। लेकिन इसमें एक वर्ड हम आदम देखते हैं, ठीक है? आदम आप ये कहेंगे कि ये 3 वर्ड्स हैं, अलिफ दाल और मीम। एक्चुअली ये 3 नहीं है, 4 हैं। कैसे? कि ये अलिफ के ऊपर मद है, इसका मतलब है यहाँ पे 2 अलिफ हैं, ठीक है? तो इसलिए ये इस कैटेगरी में, और आदम इसमें फिर दरमियान वाले लेटर पे सुकून भी नहीं है, ठीक है? क्योंकि ये 3 हरफी है ही नहीं, तो उसका दरमियान कहाँ से निकालेंगे? तो वो जो है ना फिर इस कैटेगरी में नहीं आता, इसलिए आदम जो है वो पार्टली फ्लेक्सिबल में काउंट होगा, राइट? ओके, फिर यहाँ पे कुछ और भी प्रैक्टिस के लिए मैंने रखी हुई है, जो आप लोग अपने जो सेशंस होंगे प्रैक्टिस के उसमें वो कर सकते हैं। और वैसे इसकी की यहाँ पे ऑलरेडी है, तो पहले आप खुद उसको सॉल्व करेंगे और फिर उसके बाद यू कैन सी फ्रॉम द की से जो है ना वो हेल्प ले सकते हैं। फिर ये होमवर्क नंबर 1 है, जिसमें ये 10 वर्ड्स हैं। जस्ट आपने उसको बताना है कि क्या स्टेटस है उसका, और रीजन भी देनी है कि क्या रीजन है उसकी, कौन सा किस किस्म का फ्लेक्सिबल ये वर्ड है और उसकी क्या रीजन है। और ये फिर एक और होमवर्क है, इसमें भी 11 वर्ड्स हैं और सेम थिंग आपने उसकी बतानी है, इसकी भी की यहाँ पे अवेलेबल है। और फिर ये एक एक्स्ट्रा प्रैक्टिस है। सो एक्स्ट्रा प्रैक्टिस आप लोगों को इसलिए दी है ताकि आप ये अटेम्प्ट करें, खुद करें पहले, और फिर अगर स्टिल कोई चीज़ क्लियर नहीं है तो फिर स्टडी सेशन में आप लोग उसको डिस्कस कर सकते हैं। तो इंशाल्लाह इसके साथ ही हम अपना सेशन एंड करते हैं। बारकल्लाहु ली व लकुम फिल कुरानिल हकीम व नफ़ानी व इय्याकुम बि आयाति व ज़िक्रिल हकीम। सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिका नशहदु अन ला इलाहा इल्ला अंता व नस्तगफिरुका व नतूबु इलैक।